4 जून लेकर आज 6 तारीख तक यह बाढ़ के पानी का स्तर बिल्कुल घट ही नहीं रहा। दिन प्रतिदिन आम लोगों, खासकर किसान के लिए ये बेहद ही मुश्किल पैदा कर रही है। लगातार बारिश ने कार्बी आंगलोंग जिले नोमाती और महामाया के निर्वाचन क्षेत्र ओकरेंग, दोकमोका क्षेत्र और कई अन्य क्षेत्रों में कहर बरपाया है, जहां भारी बाढ़ ने स्थानीय किसानों की अनाज की नर्सरी यानी धान के पौधों को नष्ट कर दिया है। ये नर्सरी धान के पौधे जो है साल भर की खेती के लिए आवश्यक है, फिर भी वर्तमान सरकारी राहत पैकेज में केवल दाल और चावल ही शामिल होती है। हमें हर साल दर साल हमें केवल चावल और दाल ही उपलब्ध किया जाता है हफ्ते भर के लिए। यहाँ के किसान अब अपनी आजीविका को फिर से शुरू करने के लिए ताज़ा अनाज की नर्सरी वितरित करने के भी गुहार लगा रहे हैं। আজি বানপানী চাৰিদিনেই হ'ল। এই চেৰাকানি আগত দকমকাৰ ওচৰত এটা মথাউৰি ভাগিল, ভাগাৰ লগে লগে তাৰমানে গোটেই পানীটো আহি আমাৰ এই চাৰিডোখৰতে তাৰমানে কেৰকেঙৰ পৰা ধৰি এনেকে মদাতলি, তৰণগাঁও, বৰবালি, কামপুৰীয়া, গোটেই মানুহখিনি মানে পানীৰ তলতে আছে। আৰু কঠীয়া, ধান চব পানীৰ তলত। হয়তো কঠীয়াটো বাৰু প্ৰয়োজন হ'বই, পানী ওলালেহে গম পোৱা যাব। কিন্তু এতিয়া সদ্যহতে গৰু আৰু তাৰমানে ৰেচনৰ কিছু তাৰমানে সুবিধা কৰি দিয়া হয় চৰকাৰৰ ফালৰ পৰা, অকণমান ৰাইজৰ উপকৃত হ'ল হয়। তাৰমানে প্ৰায় কি হয়, পানীৰ তলতে সোমাই আছে, ওলাব নোৱাৰে ভিতৰতে। কঠীয়া আৰু সদ্যহতে মানে গৰু ছাগলী অলপ এতিয়া পানী ওলোৱাৰ লগে লগে মেডিচিনৰ প্ৰয়োজন হ'ব। মেডিচিন। महामाया और नोमाती निर्वाचन क्षेत्र के निवासियों जैसे कानपुरिया, केथेरोंगपी जैसे गांवों को डर है कि उन्हें घर खाली करने के लिए मजबूर होना पड़ सकता है। इस बात को लेकर व्यापक चिंता है कि राहत शिविर यानी रिलीफ कैंप उपलब्ध होंगे या नहीं और पर्याप्त होंगे या नहीं। यहाँ के लोग सरकार से गायों और बकरियों जैसे पशुओं को आश्रय देने के लिए तिरपाल की चादरें और पशु चिकित्सा दवाइयाँ उपलब्ध कराने का भी आग्रह कर रहे हैं। और एक बार जब पानी कम हो जाता है, ये फ्लड जब सूख जाएंगे, ये पानी जब सूख जाएंगे तो स्थानीय लोग दस्त यानी डिसेंट्री, बुखार और त्वचा यानी स्किन डिजीजेस संक्रमण जैसे बीमारियों के संभावित प्रकोप के कारण असह्य स्वास्थ्य संकट की ओर ले जा सकते हैं। ये एक चेतावनी है। वे मांग करते हैं कि चिकित्सा विभाग तत्काल सफाई यानी सैनिटाइजेशन या रोग मुक्त दवाइयों का छिड़काव अभियान शुरू करे और घरों घरों में ये छिड़काव अभियान शुरू करे और आवश्यक दवाइयाँ वितरित करे। इस बाढ़ क्षतिग्रस्त में किसान की मेहनत और पैसा दोनों बाढ़ के पानी में बह चुके हैं। ऐसी मौसम की कहर से इंसान ही नहीं, जीव जंतुएं सभी मुश्किल में हैं। जीव जंतुओं के लिए घास चरने तक की जगह नहीं बची। हर तरफ पानी ही पानी भरी पड़ी दिख रही है। कार्बी आंगलोंग रेड क्रॉस की तरफ से राहत पहुंचाने कार्बी आंगलोंग रेड क्रॉस के सचिव बोरसिंग फांगचो और दोरसिंग तेरांग क्षतिग्रस्त इलाकों में दौरा करते नजर आए। लोगों को प्रतिक्रियाओं को जानने तथा उन्हें राहत पहुंचाने। Neli men ke Miri Milikpi, lapen te nelitum arong hem kanglum, mane dui kolo, mane don phlikep ne an inglum ik-etlo. Nangtum arong nang sono? Nelitum arong ke Kehai Teron arong. Kona area lo? La Borgonga Sigipuri. Borgonga. Mahamaya constituency. Oh, kalang lo. Lasi non hem kedo thai ri pin abang ke don phlikep an do-iklo. Nangtum pen ngot tong lang the? Lang the abang ke tumi dik isi pen lo. Nithom pagolo. Rong asor nangtong dun nang kon kon ken. Rong asor mane lapusi hem along mensi lapu paleng athaksi mane lapusi dobom jatlo. Te government pen kopine akerap nangle iklo ma? Aha, nangle ipin lang. La non abang ke ho. Patumi tumi dik pen ta vang ik-e lang. Department asor vang le? Ehe, vang ik-e. Bi chainong chelong longhong mohar son nente. Lahai hui abang non nangko kethang kethang thelang. Oh, ante la ketang asok achili ka Ketang asok achili ke ave-iklo. Mane lang arlo si do-ikkoklo mati, anke la non kephutang achili anta peng 100, peng 200 lason kephutang atum ta mane do-ikkoklo. Lahai hui anta mane ke lukson-iklaplo. Chili pine chili ke pine government abang kehangji doji ma latum? Oh, lapusonsi nang-ikkokpo. Athe botor keder kedar pu sitame athe nong-ik nangkokpo mati. Labang ke kenang-iksotpo. Lapente non ta hem ta do thai ave atum ta do-olo. Mane paleng athaksi do nangkokaklo. Ali le doji ta mane karpulin ajat ta ave-ikdet mati. Amatsi anke la hem arlo si paleng athak. Lapusonsi do-ik ronglo. स्थिति तनावपूर्ण बनी हुई है और समय पर सरकार की प्रतिक्रिया महत्वपूर्ण है। कार्बी आंगलोंग के इस क्षेत्र के फ्लड के अपडेट से आप अगर जुड़े रहना चाहते हैं, आप अपडेट रहना चाहते हैं, तो आप हमारे साथ जुड़े रहें। मैं हूँ दिलजीत रोंगहांग, एनएन वार्ता, north east India.